हम आ गलियो कुशवाहा छात्रावास। यहाँ पर कुशवाहा सेवा समिति के महिला मंडली द्वारा देखो हरियाली सावन महोत्सव के आयोजन कल गेलो। तो जाइयो अंदर, ऐसे तो हमार एंट्री नहीं है, यहाँ सब जनी लोग औरत लोग के एंट्री है, लेकिन अपन मैडम के लेके एलियो तो पहुंचाना वहाँ को ने, तो यह बहाने तो सबके देखा दो के अंदर की की हो रहा। हॉल के अंदर पहुंच गलियो, देखो कितना तैयारी है, ओकरा पूरा देखे हमारे वीडियो में सब बनल रही है। खाली हम सबको बताइए तो एंट्री नहीं है को, लेकिन अपन मैडम के लेके एलियो तो आना है ये को। अब तू सब देखो कैसे, जब हम नहीं आए तो चालू हुए में देरी हले, जब तक ने अपना घर द्वार के सास पुतों के शिकायत उकायत हो रहा होते जब पर का महिला लोग के तो आदत है को कि एक जगह बैठल को तो चुप नहीं रहते, सास नगद ननद भौजाई के शिकायत होना जरूरी है। इस सावन महोत्सव कार्यक्रम का आगाज किया जा रहा है और बहुत ही जल्द मस्ती भरा सामने देखिएगा, सामने यह सावन महोत्सव कार्यक्रम शुरू होगा। जोरदार तालियां। सब लोग उतर के पुष्पांजलि अर्पित करे जा रहे थे ना महापुरुष के चित्र पर, बारी बारी से सब पुष्पांजलि अर्पित करते। डॉक्टर आलोक कुमार के पत्नी देखो बउआ के साथ कुछ रही है। एक एक करके हमारे तमाम अतिथि डॉक्टर रितु मैडम द्वारा देखो पुष्पांजलि अर्पित कैल जा रहा है। सब लोग बारी बारी से अर्पित करते महापुरुष के जीवनी पर। आदर्श सखी गौतम बुद्ध, हमारा सम्राट अशोक, डॉक्टर भीमराव अम्बेडकर, सावित्रीबाई फुले, हमारे स्वतंत्रता सेनानी, देख लो सब एक साथ पुष्प अर्पित कर रहे थे ना। और दर्शक दीर्घा में देखो भीड़, पूरा दर्शक दीर्घा खचाखच भरल है। सब एकदम सावन हरियाली महोत्सव के नजारा देख लो, सब हरा हरा। इधर भी देख लो सावन हरियाली महोत्सव के नजारा, सगरो हरा देख लो। ये बिना हरे चले ले, तू कैसे चले बिना हरा रे? रुसल है तू, हैं? रुस गया, रुस गया ये। इधर भी देखो भीड़ भाड़ एकदम हरियाली महोत्सव के नजारा देख लो। और अधिकांश हमारे फॉलोवर रखिए हो जान लो, सब बारी बारी से अर्पित कर रही महापुरुष के चित्र पर फूल माला चढ़ा रही। देखो सब कोई मास्टर को मास्टरनी, कोई डॉक्टरनी, सब यही सब हथिन, कोई समाज सेवक, कोई हाउस वाइफ हो की। देखो श्रद्धा सबके साथ है, पद कुछ रहे। बहुत बहुत धन्यवाद कुशवाहा सेवा समिति की ओर से आप तमाम अतिथियों का बहुत बहुत धन्यवाद कि आप लोग यहाँ उपस्थित हैं। और मैं देख रही हूँ ललिता जी को कि वे हमारे अतिथियों के लिए, यहाँ पर तमाम उपस्थित लोगों के लिए स्वागत संबोधन करेंगी। ललिता जी। सावन हरियाली महोत्सव के शुभ अवसर पर हमारे विशेष अतिथिगण एवं जिले के कोने कोने से आए हुए माताएं बहनें, सभी को बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत स्वागत है जो हमारे इस प्रोग्राम में अपना समय देकर और घुटते भटकते इतना ही परेशानी हो तो आज यहाँ उपस्थित हुई है। इसके लिए मैं तहे दिल से स्वागत करती हूँ, धन्यवाद देती हूँ। बुतरुअन से लेके बड़कन जितना अलथिन हरी सावन हरियाली महोत्सव में सब झूला के आनंद लेलथिन। कुछ देखो बारी के इंतजार में खड़ा हथिन। मैडम के अपन कार्यक्रम हॉल में पहुंचा दिलखुन, अपने सब बैठ के नीचे चाय के चुस्की ले रहे। ठीक है मैडम अध्यक्ष की ललिता देवी, ललिता कुमारी।